कल्पना, ओ कल्पना, कोण को यो बॅग? येंजच फेक देस तो। मा यो बॅग तो पिंके को आय ना, कोण जागा यो तो? असो आय कनी बकरा। स्कूल का पेपर देईकर आवसे ना बॅग फेकसे ना संगी भाई संग कोण जासे तो कजाने। जेवण ना खावणी। जरासो ओला भी डटकारच जाय, निस्तो तपन मा हिंडरी से, तपन केतरी से, तोला भी काई समजसे का नी समज? तुमरो टुरा तुमरो परच गई से, ऐक नी ना काई नी, सांगन तो। ओला कसू का स्कूल मा लका आवसेस, हात पाय धोले साजरो जेवण खावण करना, मस्त सावली मा बस, दऊ the तपन मा मरसे, तुमरो सारखोच इलबीस से, तुम्ही भी इलबीसच होतात खरा लहानपण। आबो आपलो बेटाला दबावतीस तर मोरो पर आन रहीसेस। मी का केव तुला? का ओला बरोबर घर रवणला सांग ना, आपण तपन किती से? अन तब्येत खराब होय तर डॉक्टर करा ली जाऊ ना, 100-500 खर्च करू। 1000 रुपया शिवाय होई नी लगेच तर। हो बाबा, आबा आये तर लगेच तुम्ही समजाय का सांगो। तुम्ही तर रहो नाही घर, मोलाच कसे मग? मंग, वो आये तर ओको तोंड पर खाऊ ना, तर मोला सांगसे या हानी। तुम्ही भी टुराला दबाव नाही। अबे इरभर तू घर रवसेस, तोरो काम से, टुरू पटू देखनो। हो, मोरो की काम से, मानूसु मी, पर तुमरो काम ना हाय का? जरासो डाटो नी ओला। आबा आये तर सांग मोरो जवळ, मी सांगूसु ओला, कसो इथं उथं इरभर हिंडणं होसे तर। अभ्यास नाही कर, काही नाही, रोज का पेपर चालू से ती आबा। अभ्यास करतो, घरा बस करतो। वो तो संगीन भाई संग हिंडसे। हिला खूप आदत लग गई से बाबा बाहेर फिरंकी। सामने साला येंजे नको ठेव। यहाँ को शाळा मा नाही शिकाव जन सामने साला। साजरा ना आती हो का संगी? तर सामने साला शिकाव बिन लगेच तर तुम सरला। बापा, बापा, बडी आई तर तुमसर शिकावणी वाली। बाई जवळ पैसा असते ती, ढग का ढग। तुमसर तोंड लगाच होते शिकावणो। यान लका जान आवन की तिकीट, टुकीट, सप्पा अधिक बिगडे लगेच तो टुरा। यानीच आपलो डोरा को सामने से तो साजरो से। मी भी जिल्हा परिषद को शाळा मा शिकेव ना, अन तू भी शिकीस ना, तर काही मी असा तसा गवठ्या बन्या का? हो, नाही गी बन्या गवठ्या, पर आपल्या गाव का केत्ता टुरू पटू जासे ती इंग्लिश मीडियम मा शिकनला ना, आपलं टुरा आपण या हानी ठेया। इंग्लिश मीडियम शिक्के मोठो न्याहालच करस ती। उनला 1 पाव ना, 2 पाव ना, 10 रुपया ना, 19 रुपया नाही समजती। सामाजिक ज्ञान, जीवन जगन को ज्ञान तो जिल्हा परिषद को स्कूल मा लकाच मिलसे। मोन मी आपलो टुराला जिल्हा परिषद को स्कूल मा शिकावसु। कोणी शिकावत का नको शिकावत? तुमला का लगसे? आपलो टुरुपटूनला जिल्हा परिषद को शाळा मा शिकाय पाहिजे का नाही शिकाय पाहिजे? तुमरो की बराबर से। आपलो गाव की जिल्हा परिषद शाळा डिजिटल शाळा से। मस्त कंप्यूटर ना, टीव्ही ना, सबच से ती वहानी। अन शिकावणे वाले मास्तर मास्तरीन भी बढिया से ती। पर ये आपलो टुरास तसो हुद्दा को से तो। हो, तर आबा यानी तपन माच वारावजो मोला का काही जेवण खानला देजो कयो? आबा तुम्ही जे ज्या बरोबर चिल्लान बसेत, मी का करू दा? मी काही नाही केव तुमला घरवा आवनला। चलो। बुडगापन की सांगू कहानी, ऐको सकल समाज। जग की रीत न्यारी से, गई जवानी मंग नहीं आव, चाहे करो उपाय, एकटो जान की पारी से। लहानपण खेल मा बिताया, स्कूल शिकन की धाया। माय बापन कष्ट करस्यानी, करीन गा तोर पर माया। लानो को मोठो करीन, तोरा सब लाड पुराइन, दुनिया की रीत न्यारी से। गई जवानी मंग नहीं आवा, चाहे करो उपाय, एकटो जान की पारी से। खूब सिक्याव नोकरी लगी, मंग लगी शहर की धाया। कय बेटा बेईमान भया, तोड़ीन माय बाप की माया। बेटा बेटी को शिक्षण बिया मा गई जवानी सारी, मंग पेंशन की पारी से। गई जवानी मंग नहीं आवा, चाहे करो उपाय, एकटो जान की पारी से। बुडगा भया माय बाप, मंग उनला संभालन की पारी। काई गया वृद्धाश्रम मा, काई न लेइन खबरदारी। गई जवानी आयो बुढ़ापा, मंग लग गयो काल, मंग खांसी खोखला की बीमारी से। गई जवानी मंग नहीं आव, चाहे करो उपाय, एकटो जानकी पारी से। एक दिवस असो आयो, बुडगा बुडगी चल बस्या, टूरा टूरी जमा भया, मंग मांगन ला आपलो हिस्सा। सुख का संगी सब सेती, दुख मा नहीं आवत काम, सब भगवान की बलिहारी से। गई जवानी मंग नहीं आव, चाहे करो उपाय, एकटो जानकी पारी से। मून कसु शुद्ध वाणी ना, पवित्र ठेवो काया, भगवान पर भरोसो कोनीच काम नहीं आया। प्रभु भक्ति मा ध्यान लगावो, होय जाए उद्धार, मतलबी दुनिया सारी से। गई जवानी मंग नहीं आव, चाहे करो उपाय, एकटो जानकी पारी से। का अजी, यांच्या बसको तुम्ही गाना काई रेसे? अना उ तो मनमानी बंद रायसे ती आंबा को झाड पर। लमडी केला अब भल्ला पिटून। अब मरी उमर से का बे? अय, आंबा पर बंद राया तो आपलो बापला सांग ना। मोला सांग रही से सेंजा। मोरा तो टोंगरा गया से ती। अरे बापा, बापा, आजी का तो टोंगरा गया से ती ना। परोको दिवस हनुमान जयंती होती, तर कसो नाचत होता सामने सामने। अबे तो तू जाई ना, आपलो बापला सांग ना, मोला कायला त्रास दे रही से बुडगो माणूसला। चलो ना जी अजी, कसा कर रहे से, मनमानी बंद राय से ती, मोर लका वटकत नाही, चलो तुम्ही। देख, मी पडून गिडून तर मोला संभालजो, चल भरा, देख बी। का अजी, मी तुमरो बुडगोपण को सहारा न होऊ का? मीच तो तुमला पाणी आणके देसू ना। चलो भला मोरो संगा। मस्त फिरनो को फिरनो भी होय ना, बंदर भी खेदाड़ बिन। चल बाबा, असो नी मानन कोस तू। सोन्या, अरे सोन्या, कोणच्या गयस? बापा, मोला चल गयस सामने सामने, अना तू कोणच्या गयस? लमडी के नावती मनमानी आंबा खाय रे से ती। अजी तुमरा मंग मंगस आवत होतो ना, गोटा जमा करू सु गयो। अरे तो तू भी वरच वानको सेस, तोला कयो का घर गुलेल से, तर गुलेल धर, तर मरो मंगा मंगा आयस परत। अजी देखेव ना गुल्याल, गुल्याल गऊ वायर तुटी से। वन दिवसच तो मी बंदराईनला मारत होतो तो मोरो हात लकास तुटेव। अरे तो सांगन कोण होतो का मोला? का अजी गुल्याल को वायर तुटी से मुन? मी ना जोड नी दे होतो का? अब बेरा परा यानी सांग रही सेस। भगाव इनला बंदराईनला। हट, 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 ढुक, ढुक, छुले, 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 भो, भो, भो। अरे तो थोडस सामने जाय ना, कुत्रा सारखो आवाज निकाल रही सेस वानी। सामने जाय, भगाव उनला। हो, बंदरा तो। हट, हट। आयो गियो तो तुमरा अब तंगडीस तोडू सु। बापा, अजी तुमरो मा येतनी ताकत कहाँ लक आय गई तजी? का पियो सो तुम्ही कॉम्प्लॅन? बटा कवन की बात आहे रे? अब मी चढ सकू सु का? बंदराईनला भेवाय रही से। हा, मग ठीक से। हट, हट। नाही ओळखत ना जी अजी, आमरच आंबाईन पेरा आवसे ती। अन दुसरो को आंबाईन पेरा नाही जाती। आपलो आंबा गोड से ना जी, मून होय नाही। बटा तू भी गोटा छुलाव ना, यानी गोष्टी सांग रही से स्वानी। देख ना केत्ता आंबा खायले ता। हट, हट। हो, गोटा आणू सो जी। बटा अब मोरा हातपाय मा जोर रहतो ना, तर येन झाड पर यंख्यारी, येन बंदराईनला खेदाडे रहतो। का अजी, मोला भेव लागसे ना झाड पर चढनको, तुम्ही तर काहीच सांगसे हो। अबे मी यकोदून मोठो मोठो झाड पर यंगत होतो, अन आम्ही वय आंबा उतरावत होता तर यकोदून मोठो मोठो फलांदी फलांदी परा यंगत होतो ना आंबा उतरावत होतो। तुम्ही का बे आपका टुरुपटू?